सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मकर संक्रांति के अवसर पर 9 लाख श्रद्धालु प्रयागराज के संगम में लगौलन डुबकी। उन्हें गंगा सागर में 31 लाख से बेसी श्रद्धालु पहुंचलन। कुछ लोग आज हो मनैतन मकर संक्रांति के परब। आज से सगर बजे लगा बैंड बाजा। बिहार के शिक्षा मंत्री चंद्रशेखर के रामचरित्र मानस पर देल गेल विवादित बयान से छिड़ल है महाभारत। जोशी मठ में जल रिसाव से रोपवे पर भी है खतरा। शरद यादव के उनकर बेटी और बेटा दिलन मुखाग्नि। पटना सचिवालय स्थित जलाशय में पहुंचल दुर्लभ बैकल टिल। छपरा में रिमांड होम से भागे के रोके पर होमगार्ड के चाकू से गोद के बाल कैदी ले लेलन जान। भारत जोड़ो यात्रा के दौरान कांग्रेसी सांसद संतोष चौधरी के हार्ट अटैक से हो गए मौत। चीन में 90 करोड़ आदमी हत कोरोना संक्रमित, ऐसा अनुमान लगावल जा रहा है। रूस यूक्रेन के राजधानी कीव पर कैलक है हमला। म्यांमार सेना के हवाई हमला में 5 आदमी के हो गए है मौत। अमेरिका में भीषण तूफान से 9 आदमी के मौत हो गए, तब 40 घर तबाह हो गए। जासूसी के आरोप में ब्रिटिश नागरिक के ईरान में देल गेल मृत्यु दंड। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 438 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन उदय सिंह कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी उपस्थित रहलन। गया नगर निगम में नगर सरकार के बैठे के पर्याप्त जगह न है। आमस से 15 लाख के अवैध छाण बरामद कैल गेल। 7 आदमी के भी पुलिस कैलक है गिरफ्तार। फिर से गया जी के पारा 3-4 डिग्री नीचे लुढ़क सका है। 12 चट्टी भालुआ जंगल में 50 एकड़ में लगल अफीम के फसल के पुलिस कैलक नष्ट। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथे तिसरका वनडे आज तिरुअनंतपुरम में। भारत पहले ही 2 मैच जीत के सीरीज जीत चुकल है। हॉकी विश्व कप में न्यूजीलैंड चिली के 3-1 से त नीदरलैंड मलेशिया के 4-0 से हरौलक। आज भारत के मुकाबला इंग्लैंड से होयत। महिला अंडर 19 क्रिकेट में भारत दक्षिण अफ्रीका के हरा दिलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग एक बार फिर सूचना दिलक है कि फिर से ठंडा पड़ सका है। ठंडा से बचती चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।